नहीं दिया हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी, बड़ा दुख देला हो, बड़ा दुख देला हो। हरि जी का दिल हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी। कौन जन्म के चुका रही दुनिया में रहे हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी। कौन जन्म के पापा बिसैलै, पटना नगर में हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी। एक एक बेटा हमारा देला, तकर छिल्ला हो ठाकुर। भगवान जे विपत हमरा दिल ऐ संसार में कोई मांग नहीं दी। पाथा लईखे ए हो ठाकुर जी पाथा लई आहो छा आटिया अपना कहो धर्मराज बाबा ए हो कुटछियै बेटा के सिरा ए हो या आ। आ आ ए हो बाबा पता लई शरीरिया ए हो बन के टूटी आई हो। हो ठाकुर जी। हे हम कुटिया बेटा के मुंडी है मोरी। ओ विधाता ए कुटिए हे होते एलियाई कुटलिया बेटा के हाँ विधाता ए हो बेटा के ए हो सीरा। भगवान कौन जन्म के पाप ठाकुर जी अरे जन्म में दिल भगवान कि गाय के घर आग लगलिया हम कि ककरो बनल घर उजाड़ दिलिया कि आय हमरा इस संसार में इतने बड़ा दुख। स्वामी स्वामी आब जात नहीं बचत। हरिणिया की बात भेलै? बेटा के सिर कूट के दे देले हाँ तैयो रास में चले मुंडी कूट के भी दा देलहो फिर भी रास में चलैये। नहीं स्वामी। ठीक छै बाबा से पूछ लै छै हरिणिया। बाबा हाँ हरि सेवक। गुरुदेव अपने कलिए हरिदास मांस के बीच से कोई सामान हरिणिया चोरा देलका जकरा कूट के मधु मांस से मिला दहो। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस न सिजता। गुरुदेव आप कौन एहन असगुन भेले बाबा? असगुन या हरि सेवक। कौन एहन असगुन छे बाबा? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस न सिजता हरि सेवक। बाबा से कौन एहन गलती कर लिए हम बाबा? गलती है हरि सेवक। बाबा की गलती कर लिए बाबा? तोहर मधु मांस तबे सिजता हरि सेवक। हाँ सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबो। हाँ। और तू दहिना हाथ से मधुमांस के लार, तबे तोहर मधुमांस सिजतौ। की कहलिए सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा देबै? हाँ, दहिना पैर चूल्हा में लगबो। हम दहिना हाथ से भोजन के लारबै। भोजन के लारे तबे मधुमांस। तो मधुमांस सिज जेतै गुरुदेव। हाँ। ठीक छै गुरुदेव, अपने के जेहन आदेश हेतै हरिदास करे ले तैयार छै बाबा। तो जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी कह दे छै बाबा। हरिणिया। हाँ स्वामी। बाबा कहिया हरिदास हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दहो, तू दहिना हाथ से मधुमांस के लारबो तब तोहर मधुमांस सिज जैतौ। स्वामी। हाँ हरिणिया। एक तस एक सत के कारण बेटा संसार से छिन। हाँ। ऐ संसार में सत चल जेते स्वामी, केना पैर चूल्हा में लगे। हरिणिया जब बाबा के कहल पा बेटा का मार सके छो तो बाबा के कहल पर चूल्हा में लगा दो। हे हे आगिया में जैल के ये मारा बई, हे हे आगियो में जैलिए के मारा बई। हरिणिया मर जइबै पटना पूरा ये। जल्दी से लगा दो, बहुत लेट भए गेल हरिणिया। ठीक छै स्वामी। ठीक छै लगावा जल्दी से, बाबा बहुत गुस्सा भए रहल ये। भगवान कौन कसूर ये अभागिन। आहो भगवान। ठीक छे स्वामी, बाबा से बात करियो, धर्म के गहबर से एक दिन आवे। ठीक छे हरिणिया जल्दी कह ले। बाबा अब विलम्ब नहीं छै सरकार, तनिए टा समय में अपने के भोजन करा देबै। भोजन के सामग्री तैयार भए रहले गुरुदेव। हरि सेवक। हाँ बाबा। बहुत विलम्ब कर रहल छै हरि सेवक। कोई विलम्ब नहीं छै सरकार। जब एते देर हमरा दरवाजा पर अपने बैसलिए ये तनिटा समय और दियो बाबा। भोजन बन के रेडी भए गेलै बाबा, अपने भोजन क्या लेबै, हमरा दरवाजा से चलि जेबै गुरुदेव। तो जल्दी कर हरि सेवक। हे हो मन के लाला सारा हतई, गुरु बाबा रह जैतै पटना पूरा रहे होया। हो खुशी मनस करैया भजन सेवकिया गुरु भगवान ये होया। आ हे हो ये ना हो विपतिया, गुरुजी नहीं दिहो दुनिया सहाना है होता। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ बाबा। अगर तोरा शुद्ध मन से भोजन करे नहीं छ तब तो हम भोजन करबो। बाबा आप भी अपने के विश्वास नहीं छे कि हरिदास के भीतर कोई छल प्रपंच नहीं छे सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर एक बूंद आंसू अगर गिर जेतो तो हम भोजन नहीं कर सकै छी। ठीक छे बाबा, अपने के जेहन आदेश हेतै वएह करबै बाबा। तो जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी करै छै बाबा, अपने के आदेश के मुताबिक क्या रहल छै बाबा, अपने के आदेश से बाहर नहीं वाला छै हरिदास। ठीक छै जल्दी कर हरि सेवक। ठीक छै बाबा, तब तक अपने विश्राम करियो बाबा। हरिणिया जल्दी से आवा, जल्दी बाबा के भोजन करा दो। हे हे धारम के गहबर में हरिणिया है बैठल निचिता आई है हैया। अहम भगवान के नबी पतिया हरि के देला बेटा मरल हो भगवान। अहो भगवान कहना पिपातिया हर जी कदेला हो बेटा मार गेलई हो धामरा। अहो ठाकुर जी एहन पतिया केकरो न दीहा नहीं ये दिहा ठाकुर जी। आहो ठाकुर जी एहना पिपातिया चकरो नदी हो कोनो से बक हो ठाकुर जी। नहीं ये दिहा ठाकुर जी। आहो ठाकुर जी तोरे हो भागत में हरि जी हो जलई दुख पार गेलई हो ठाकुर। भगवान आहो धा